जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गे स्वागत रई। तो नाम बुझुर नखना एरा लक्कत और 1 से लेकर 71 नंबर तक ईरका रहचकत। तो अक्कुन आगे एरदत, तो ओरे नन्दन 72 नंबर। बोलो बीरी किचरी कुरी परदकन्ती किचरिन लेबड़ी। एन्देर तली? तो ईद बाँस तली। 73 नंबर, पंडरू खल नू मोखारो बिहनी। ईद एन्देर तली? तो ईद कागज अरा कलम। 74 नंबर, खैका ककन्द ती चिच उरखी। ईद एन्देर तली? तो ईद बंदूक। 75 नंबर, सुरंग मन्नू फिकड़ो खोता। ईद एन्देर तली? हुक्का चिलम। धुन धुन बकरा एड़पा एड़पा कुद्दी। ईद एन्देर तली? ईद हकी औड़का। 77 नंबर, कित्तका मेढ़ो खाड़ एमा काली। ईद एन्देर तली? मैलरका किचरी। 78 नंबर, सैबर गही कुक्क नू तावा। ईद एन्देर तली? तो ईद टोपी। 79 नंबर, ओनी मोखी दरा छिड्डा छिड्डा इरखी। ईद एन्देर तली? ईद हकी एड़ा लिड़ही। 80 नंबर, साल भर गही खसी ओन कुटिया अहड़ा। एन्देर तली? गुंगी अरा चुमा खारी। मुन्द एरदत, गोला अड्डो कंक मुखी अम्म उनी खिई काली। ईद एन्देर तली? तो ईद चिच्ची तली। 82 नंबर, कादय तो कला खेबदन ऐंठार कला। ईद एन्देर तली? ताला चाभी। 83 नंबर, गर्दनिया नंज नंज पुतरना। ईद एन्देर तली? तो ईद झरा पीसना हकी। 84 नंबर, दुयो भैर जुदा जुदा रअनर होले मल चीखनर, जुमरनर होले चीखनर। ईद एन्देर तली? तो ईद तली मैंझ। 85 नंबर, ओन्टे कुक्कोस भैर उल्ला माखा कोंको टेम्पन चेड़दस। ईद एन्देर तली? तो ईद अल्ला। 86 नंबर, ओन्टा कुक्कोस संगियारी पटकादस। ईद एन्देर तली? ईद तली अरखी झरा। 87 नंबर, सन्नी एकन डोभा बकिला गही शोभा। ईद एन्देर तली? ईद तली टट्टिन्ता बिल्ली, टट्टिन्ता बिल्ली। 88 नंबर एरदत नाम, ओन्टा कुक्कोस तम्बस गही एड़पा कादस। ईद एन्देर तली? खाड़ अरा खोसरा। और 89 नंबर, ओन्टा मन नू खेल दिम खेल। ईद एन्देर तली? कठड़ा खंजपा। 90 नंबर, ओन्टा कुक्कोय इर्री निप्पी दरा चोल्ला नू उक्की। ईद एन्देर तली? ईद तली बागरिका। 81 नंबर, ओन्टा ओड़ा गही ओन्टा एकला खेड। ईद एन्देर तली? कुम्हरस गही चाक। 92 नंबर, ओन्टा मुक्का गही नाक, यानी चार ठो दुधी। ईद एन्देर तली? बौगी या टुंकी। 93 नंबर, खंडका बकरा इज्जकम रई। ईद एन्देर तली? खेस कोदय, जिनहोर नाड़ा भी बआ सकदत इदिन। और 94 नंबर, किय्या हूँ ठठरा, मइय्याँ हूँ ठठरा, मझी नू मोखारो। ईद एन्देर तली? ईद तली एसना डुंगी। मुन्द एरदत 95 नंबर, खैका अतखा राजी राजी कुद्दी। ईद एन्देर तली? ईद तली चिट्ठी। 96 नंबर, चेने मेने ओड़ा गोलासिन हूँ मल इल्ची। ईद एन्देर तली? तिंगली भुसड़ी। 97 नंबर, गुचा ठुरकी निंग्है बिना नलख मल मनो। ईद एन्देर तली? औड़का। 98 नंबर, पंचे गोलर गही ओन्टे बकडिन पंचे जोखर खापनर उंगलिया। ईद एन्देर तली? तो हथेली अरा पाँचों उंगलिया। तो 98 नंबर एक बार फिर बचदन चिदन, पंचे गोलर गही ओन्टे बकडिन पंचे जोखर खापनर। ईद एन्देर तली? हथेली अरा पाँचों उंगलिया हकी। और 99 नंबर, चिट्ठो ओड़ा दहन बितई। ईद एन्देर बअनर? तो बिल्लिन्ता सेड़ता। इसन 99 नंबर एक बार फिर बचदन, चिट्ठो ओड़ा दहन बत्तई। ईद एन्देर तली? तो ईद बिल्लिन्ता सेड़ता हकी, काहे कि बिल्लिन्ता सेड़ता नू जे मतलब इसुंग रहते अदिन हुरमिन बत्तई, इसीलिए एन्ने बाचका रई। 100 नंबर एरदत ना, दुयो चेने मेने तूसा बैरिन चिच्चन सहा पुल्ली। ईद एन्देर तली? खन्न। 101 नंबर, सन्नी कुना बटगी नू पूंप पुइंदना खरा सोबिई। ईद एन्देर तली? टट्टिन्ता बिल्ली। 102 नंबर, टेर्रे बोलस गद्दा तुरु लओय होले कुहकारनुम चींखदस। ईद एन्देर तली? नगड़ा। 103 नंबर, बहरी पोट्टा उल्ला अहड़ा। इदना तली खेस मोड़ा झटका। 104 नंबर, नाड़ा अतखा खतरका चोआ पुल्ली। इदना तली खेड चम्बी। 105 नंबर, बाँ बाँ बई ख़ने भोंगनुम कोरनर। इदना तली रेलगाड़ी, होरन। मुन्द एरदत 106 नंबर, सै लडंग ओन्टा झोपा। इदना तली पेठ। 107 नंबर, मझी पुखारी नू चंदो उपुल डुबुल मनी। इदना तली तई ता असमा। तई ता असमा। उसके बाद 108 नंबर, टिरी टिपी गाय भंडा भंडा दुधी गही। इदना तली तो मनी अरा अदी गही इसुंग तली। 108 नंबर फिर से बरदन चिदन, टिरी टिपी गाय भंडा भंडा दुधी। ईद एन्दरा तली, तो ई तली मनी अरा अदी गही इसुंग। मुन्द एरदत 109 नंबर, बीनी छीनी लंकन दगई। ईद एन्दरा तली दिया सलाई। 110 नंबर, मझा मझी दरंगा नू लुढ़ी गड़रारई। तो ईद एन्दरा तली मुक्कर गही दुधी। 111 नंबर एरदत, दू फड़ा कंक जुटरी ना खतरई। ईद एन्दरा तली मेरखा ख़ेख़ेल। 112 नंबर, ओरतोस चित तो एड़तास पट। ईद एन्दरा तली एड़पा बाइका खपरा। 113 नंबर, चेंप बारी होले ओन्टा पूंप बिथरारी अरा इदरकन्ती खोड़रई। ईद एन्दरा तली किचरी कुल्ला। 114 नंबर, ठुमकू टूला पेल्लो चुंजी लाली पेल्लो तुर्गी। ईद एन्दरा तली, तो ई तली पल अरा ततखा। 115 नंबर, बेगर हवा नू तुम्बा नुकरई। ईद एन्दरा तली अल्ला गही खोला। मुन्द एरदत 116 नंबर, मोखी पहें अम्म मल उनी। ईद एन्दरा तली, ई तली ईमा। 117 नंबर, मोखी मुल्ली खसखस पूंप कदम खंजपा केड़ा। ईद एन्दरा तली सिम्बाली। 118 नंबर, माखा बीरी चूतका उल्ला बीरी इज्जका। ईद एन्दरा तली, ई तली पिटरी। 119 नंबर, केचका घोड़ो अम्म उनुम काली। ईद एन्दरा तली कूम। 120 नंबर, मझी दाह नू भैंस चोत्ता। ईद एन्दरा तली, ईद हिकी चंदो। और 121 नंबर, भितरे खोचोल बाहरी पोट्टा। ईद एन्दरा तली खेल नगड़ा ढुलकी। 122 नंबर एरदत, ओन्टे आलस गही कुन्दरना तिम मुन्द गोच्चो। ईद एन्दरा तली जिनहोर गही बाइल। 123 नंबर, ओन्टन चिप्पोय सौंसेन अख़ोय। ईद एन्दरा तली बितिचका मंडी। 124 नंबर, ओन्टे मन्नू छुतना दिन छतना। ईद एन्दरा तली, 124 नंबर फिर से बचदन, ओन्टे मन्नू छतना दिन छतना। ईद एन्दरा तली कोरंजो खंजपा। 125 नंबर, ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा खन। ईद एन्दरा तली ककड़ो। 126 नंबर, ओन्टा अड्डो खोला तुरु अम्म उनी। ईद एन्दरा तली, ई तली सेड़ता। 127 नंबर, खेना लेबेर लेबेर पंजका ठंग ठंग। ईद एन्दरा तली कुम्हरस गही अड़ी। 128 नंबर, बेगर खोप्पा गही कंदा। ईद एन्दरा तली ओड़सगो। 129 नंबर, तंग्यो चबराही तंगदा सुन्दर। ईद एन्दरा तली पान मन अरा खंजपा। पान मन अदी ही हंजका। 130 नंबर, ओन्टे मूली दिम तीनों धर्मिन तिंगी। ईद एन्दरा तली, तो ई तली त्रिशूल। तो नाम अक्कुन बुझुर नखना ईरकत, तो ई बुझुर नखना पहले भी रिपीट मंजकी रई ई चैनल नू। तो एंग्है इदिन फिर से बताने गही इहे मेन उद्देश्य रहचा कि इदिन नाम होरमत जितना बार रिपीट ननोत, जितना प्रैक्टिस रओ, उतने नमा गे होरमर गे बढ़िया मनो, दव मनो। इसीलिए इदिन एन दोबारा भी बचता चलकन। ई लेखा पहले भी बचताचकन चिकर रअदन, मा ईरकदर ले एरके ले होके, और वीडियो एकासे लगिया कमेंट नू तेंगके, और एन्ने लेखा वीडियो ई चैनल नू तैते रहत रअदन, तो इदिन और भी संगी बगर सन शेयर ननके, और वीडियो एकासे लगिया कमेंट नू तेंगके, और लाइक ननके चिके, ताकि एंगा मोटिवेशन ई लेखा दिम बनचकी रओ। होरमारिन दव उल्ला वीडियो एरा गे धइन बाकदन।